चितरंजन बबस इन्ना जब से इन्ना तंग्है नौकरी समय नौकरी नंजस, देश गे सेवा नंजस, इन्ना दव लेकन आस, अजगो भी दव लेकन बिताबाचस, नौकरी ती रिटायर मनर की बरचस, इन्ना काला दव लेकन इन्ना धर्मन सेवा नन्ते हुए और समाजन आगे बढ़ाबते हुए इन्ना नम्है चितरंजन बबस ददस बहुत दव लेकन इन्ना डहरेन होआ लक्कर अदस। और इन्ना ई समाज नू, ई सरना समाज नू इन्ना बहुत सुंदर इन्ना हर कत्थन, हर आलारिन तेंगते हुए इन्ना होरमारिन ओन जुट नना लक्कर अदस। एन्ने लेखे इन्ना लग्गी कि पहली बार इन्ना धर्मेस इन्ना कार्तिक उराँवस गही दूसरा स्थल नू इन्ना नम्है चितरंजन बबस इन्ना जनम होचस। इन्ना हर गुसन 12 महीना, 12 महीना इन्ना धर्म कत्थन, समाज कत्थन इन्ना बहुत सुंदर इन्ना होआ लक्कर अदस। इन्ना एका सुंदर इन्ना कत्थन मेनोय ददस गही बहुत दव लग्गी। आंगन एंग्है हे भाई बहिन, मानिम नीम चाला टोंका बरे, चाला सेवा नने, ई चाला टोंका बरचका नू बहुत नम्है सुख शांति ख़क्खरई, ख़द्द ख़र्रय गही डहरे कुलरई, एड़पा सुधार मनी। इन्ना ई चितरंजन ददस गही जो बेड़रका आलर इन्ना समाज नू मा बरचका आलर इन्ना बेद्दा बेद्दा इन्ना ददस गही कत्थन मेनर की इन्ना ई सरना डहरे नू बरआ लक्कर रअनय। आंगे ना एंग्है भाई बहिन, मानिम इन्ना धर्म गुसन बरोर, धर्म कत्थन मेनोर, ओक्कोर ना ख़क्खोर, कुद्दोर ना बेद्दोर। आंगे एंग्है भाई बहिन, मानिम इन्ना ई चाला आयो बहुत कोहाँ शक्ति रई। इन्ना ई चाला आयो इन्दा कोहाँ शक्ति रई कि एकसानो बहिनी उल्ला माख़ा कुद्दोय धर्मेस गही याद ननर की चाला आयो गही एकसानो ख़ेड्ड मा चक्खी। आंगे ना मानिम इन्ना चाला आयो बहुत नम्है गुसन सबसे कोहाँ चाला आयो नम्है गुसन रई। आंगे एंग्है भाई बहिन, मानिम बआ चाहेन कि इन्ना हर गुसन इन्ना धर्म गही साथ साथ इन्ना नम्है हुरमी कुछन एरना रई, कहे कि इन्ना ई धर्म नू बरअर की हर डर, हर डर इन्ना नम्है गुसन दूर मंजा केरा, एक दूसरे गे मुकाबला नना गे इन्ना हिम्मत मंजा केरा। इया चाला आयो गही तइका डहरे। आंगे ना भाई बहिन, मानिम नीम ई चाला टोंका काना, धर्म गुसन बरना कभी अमकल मुंधरआ। आंगे ना भाई बहिन, इन्ना चितरंजन बबस बहुत कोहाँ नलख नना लक्कर अदस, और इन्ना दिल ती सोचोय तो लग्गी किया ओहरे नम्है कुँड़ुख़य इकला सुधार मनोर, इकला जुट मनोर बअना लेखे लग्गी, लेकिन इन्ना उल्लन उल्लन मा बआलदस, इन्ना माख़न माख़न मल बआ लक्कर अदस ददस, इन्ना हर गुसन, इन्ना सुख गे, दुख गे हर गुसन अड़सा लक्कर अदस, और हर एड़पा इन्ना सफल नना लक्कर अदस। आंगे ना भाई बहिन, मानिम ई ददस गही सोच बहुत सुंदर रई। इन्ना दव लेकन इन्ना डहरेन एका सुंदर इन्ना एंगा लग्गी साइत अगर इन्ना ददस मा बरना तो एन हूँ इन्ना बेड़ारोन कालोन पहले। लेकिन इन्ना ददस गही देन हिके कि मानिम इन्ना चाला टोंका तो कातिम रई, लेकिन समाज इन्ना एकसन ठप मंजा केरा, कहीं मना लग्गी रई, कहीं मा मना लग्गी रई, लेकिन इन्ना ददस गही 12 उल्ला चलते रई, हर गुसन एन अड़सते रई, लेकिन बीच नू कभी एंगा टाइम थोड़ा सा मा ख़क्खरा, मल बरचन। आंगे एंग्है भाई बहिन, एंग्है कत्थन अगर एन गलती बरचन तो क्षमा ननोन। आंगे एंग्है इन्दा कत्था बअनन ती होरमारिन सौंसे जिया तरले जय धर्मेस।